जगद्गुरु सेवालाल महाराज, जेठालाल महाराज, सामकी माता, बामणाजी महाराज, बंजारार धर्मगुरु डॉक्टर बाल ब्रह्मचारी संत रामरावजी बापू, हरित क्रांतीर प्रणेता स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब आणि जेन समाजेन दिशा बतायो, जेन भजन कछ, बस, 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 बस। ई काना कोपरारे माई आपणे लोगो संदेश पुचायवाळ अखिल भारतीय बंजारा कवि, बंजारा रत्न गुरुवर्य प्रेमदासजी बाबा, महान तपस्वी सद्गुरु संत काशीनाथ बाबा, वंदनीय गुरुदेव सीताराम गिरी महाराज आणि आज पावन भूमी परिया हमार राजश्रीबाई संत इंदूर 60 वर्ष वेगे पुण्यस्मरण चालू छ। संत के, भाग्य कुणाला लाभे ऐसे सद्गुण, कार्य वेळ जात असे। प्यारे सज्जनो, संत अगाध अगाध महिमा छ संतेर। आणि चव्हाण परिवारेर माई ऊ माता जन्मेन आई, भोलेनाथ प्रसन्न हो। 60 वर्षेती ई अन्नदानेरो प्रोग्राम आपणे पुण्य पावन भूमी पर वछ, आपण धन्य छा। ओज प्रकारे हमारे डॉक्टर शुभम चौहान ये अपेक्षा करन गे, उंदूर अपेक्षा पूर्ण कीदी माता। कवडी शक्ती वेगी करणा बेलगुस से हमार कविजन सुंदर गाय। जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जना। आछे विचार, वो विचारेर आज गरज छ। हमारे दयाराम जी भी आपणे सुंदर के, शिवाजी बाबा के। सज्जनो, काळ कठीण आयवाळ छ आणि वो कठीण काळे माईती तमेन हमेन तरे सारू भगवानेर नामे स्वाई गतांतर छेनी। कारण संत कछ, तत्विध प्राणिपथानं परिप्रशन सेवया उपदेशंते तो ज्ञानं ज्ञानिनं तत्त्वदर्शनम्। भगवान गीतारे माई अर्जुनेन कछ, जीव जर तरार विय, तो तत्वे तत्वेर जाणीव जर करन लेर विय, तो संत के, गुरु बिना ज्ञान ध्यान सब काचो, काचो नेमाचारो, गुरु बिना सहाय कुण कर जीव की, तीरथ करो हजारो। कारण अखिल भारतीय बंजारा कवि, कवि प्रेमदास बापू समाजे सारू तळमळ करताणी चलगे। आपणा सारखी करती तात काळ नाही, काळ वेळ तया लागी। कारण प्यारे सज्जनो, काई केर छ, तम से विद्वान छो, कारण सेरे चरणी प्रार्थना करू छु, राजश्री मातारे चरणी प्रार्थना करू छु आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की, जगदंबे मातोश्वरी की, सेवालाल भगवान की, संत रामराव महाराज की, गुरुवर्य प्रेमदास महाराज की, महान तपस्वी काशीनाथ भगवान की। सेवेताणी एकदा जोर के साथ जयकारा। बोलो राजश्री माता की। दर्शक उच्च आवाजे माई। मातान वाटी चाय बेटेच सुतेच, हा? कारण से एक डाव जोर करू। बोलो रामराव महाराज की। तो नाक मारू भरोसळ माओ। तोन हाक मारू वागेवाळी माओ वे। तोन हाक मारू वीणावाळी माओ वे। आओ सेवा भाया आयो तारे घर पामे। साधूच्या संगती मिळो मार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतेर सहवासेती जीवनेर उद्धार वच। आज कलियुगेरे माई त्रेता, कृता, द्वापार ये युगेर माई 60-60 वर्ष तपस्या करेर गरज पड जाव। हा? पण कलियुगेर माई तपस्या करेर गरज छेनी। महाराज के, सर्व्यासी येथे आहे अधिकार, सर्व्यासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. भगवानेर नामेती उद्धार वे जावच। भगवान अतरा सोपा मंत्र देगो, रामकृष्ण। हरी। ओ नामेर जप जना करिया, जीवनेरो दोष मिट जावच, जीवनेरो दोष। कारण संत कच, करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे। अरे बा, खरो जर जीवनेर हित साधन लेर विय, तो खरो भजन करो, 13 कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी रे राम। अब तो भजनेरो नकल वेगो से, भजनेन तमाशा समज लिदे। प्यारे सज्जनो, कलीर माई कलोळ वेगो, सेवा भाया केगो जकोण खर वात वेगी, खर वात। कारण माता राजश्रीर पुण्यस्मरणेरे निमित्तेती केर छ, लेलो राम दवाई, खावो कोई संतेरी गवाई छ। लेलो राम दवाई। हाओ, लेलो राम दवाई। लेलो राम दवाई, खाओ कोई न। हाओ, हरी नाम घ्या फुकाचे। राष्ट्रसंत तुकडोजी बाबा के, हरी नाम घ्या फुकाचे, जप मानवातू वाचे, तुटतील भवबंध सारे, भवपाश या जीवाचे। पण आजू भजन कोई सांभळेन तयार छेनी, सांभळेन तयार। अखिल भारतीय बंजारा कवी गुरुवर्य प्रेमदासजी बाबा अंगाडीच केन चलगो की खरेर किंमत वेवाळ छेई चा, नाचे कुदे तोडे तार, दुनिया राखे। वोर मानपान छ आज, खरो भजन सांभळरे कोनी महाराज। कारण संत कच, लेलो राम दवाई, खावो कोई संतेरी गवाई छ, संतेरी। लेलो राम दवाई। ए राम दवाई। हाओ, राम जडी मा शक्ती अगाध, वो दवा मा छेनी भेद। पथ्य संभाळो, करलो याद, मन वासनान बणालो शुद्ध। साव भागेरे माई। लेलो राम दवाई, खाओ कोई रे। खाओ। राम जडी मा शक्ती अगाध, राम जडी मा शक्ती अगाध, वो दवार माई छेई भेद। हा? वो दवार माई भेद छेनी। भाई भाई राम दवाई। वा वा। ए विकारेरो बळगो रोग, सुखेनी भोगावच भोग। राम दवाई अमृत लाग, वोती बळच बुद्धीरो रोग। हटाव रोगराई। ए हे राम दवाई। वा भाई वा। आओ। वो दवाईती विकारेर जे रोग छ, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, अहंकार, ये से मर जाव छ। हा? आवडी शक्ती वो दवाई माई छ। कारण वो दवाई गुरुवर्य प्रेमदासजी बाबा देन चले गे, देन। आपण तमाम से भाग्यवान छा, वो दवाई गुरुवर्य महाराज देगे, गुरुवर्य महाराज। कारण संत कथा चिंता करेती चतुराई घटच, दुखेती शरीर झिंजच। राम नामेती काळ हटच, जीवात्मान शांती मळच। लेलो ध्यान रे माई। लेलो राम दवाई। हाओ, संत के, मीठा मीठा सब कोई खावे, मीठा मीठा सब कोई खावे, कड़वा न खाए कोई। जो इंसान कड़वा खाए वो सबसे मीठा। पण हमेन मिठो आवडच, मिठो। दयाराम भिया के पोतार पोता वेगो कलागो, मिठो खायती पोतार पोता वेगो। हा? कारण मिठो खायती धोको वच, धोको। हमार बाबाजी के, सेवाजी बाबा। अरे जे खायेर छ ऊच खाव, जैसे खावे अन्न तैसे त्याचे मन, भगवंत जाण तया जवळी। जसे जसे प्रकारे आहार लिया आपण, ओसे प्रकारे मन, बुद्धी, वासना, चित्त ये से चालच। हा? वासनार भरोसे पर अवलंबून छ ई मशीन। हा? जसो खायो ओसे प्रकारे बुद्धी चालच, बुद्धी। चालच। एक वेळा काई वात वेगी, नवी नवा वाया हो, जमाई दी चार एक सोबती लेताणी सासरवाडीन चलो गो, सासरवाडीन। चलो। अब पहिली पहिला सासूबाईन खूब जमाईर प्रेम, सेती मोटो प्रेम विय तो सासूबाईरो जमाई प्रेम रच, जमाईरो। प्रेम रच। जमाई आवगो करताणी सासूबाई लगेच हात पग धोईन पाणी, बेसन गादी, हा? लगेच चहा, दुधेरो, सारी वात पद्धतशीर वेगी। सासूबाई विचारे लाग, जमाई राजा, तमेन काई आवडच, म तमार सारू स्वयंपाक बनावतो, स्वयंपाक। जमाई के लागो, मामी तमार मनेती वेदो, तमार मनेती। ठीक छ के लागो जमाई, म तमेन बासुंदी बनान खरवचू, बासुंदी बनान। अब ई बासुंदी नवीनच विषय सांभळो जमाई। जमाई नवीन विषय सांभळो। जना सासूबाई जमाईन कच, जमाई तमेन म बासुंदी खरावचू। जमाई के लागो, पण बासुंदी बनावचू कुकरन, आज देखेरो, आज। बैठक रूमे माई पामणेर बाज नाक दिनी सासूबाई। आणि स्वयंपाक रूमेम चली गी, गॅस चालू कर दिनी, दुधेर भगोला मेल दिनी, हा? साकऱ्या नाकताणीन, खोबरा किस नाकताणीन घोटरीच, पण सासूबाईन वेतो तो सळे कम, सासूबाईन वेतो तो। पेना गॅस कोनी र, चुलो र, काई र? चुलो र, चुलो। अंगार सळगायरो। पण वो धुयेती ज्यादाच सासूबाईरो प्रगळ गो। घी तप गो। अब जमाई देखरो छ, सासूबाई घोटीच, सासूबाई। सासूबाई रातोणी आव, सासूबाई ऊच खेचले जा, ऊच। जमाई के लागो, भगवान, ई जर के लागो बासुंदीम पडगो, तो कुकाई खाव, कुकाई? खाव। सासूबाई घोटीच, सासूबाई। जमाई भगवानेन हात जोडरो छ, हात। संभाळेस र के लागो, माई मत पडे देस, माई मत। माई जर पडगो तो से बासुंदीरो सत्यानाश वेजावच के लागो। अब घोटे लाग, पण वो आवराय कोनी, हा? नांदेड ते नागपूर कसो बस आवच एक्सप्रेस, धुयेर जोरेती आसो आयो झकपाटेती, आताणी भगोलाम पडगो, जमाई देख लिदो, जमाई। सासूबाई घोट नाकी, सासूबाई। बाप रे, के लागो, अब कुकरन खाव, कुकरन। अब स्वयंपाक बणा नाकी सासूबाई। जमाईन राजा केलाग, जमाई राजा, जेवणेन आव, जेवणेन। जमाई काढो मस। जमाई केलाग, सासूबाई, पामणेन वाढो। के लागो, पामण देखे ते कोनी? पामणेन वाढो, म दर्शक दवाखाने मध्ये जान आवूचू, मार पेट दुखरोच, पेट। ई दवाखाने जायेर चाल काढ दिनो। पामण सेरा सेरान खादे, काई मामी बासुंदी बणायची के लागो आज। हम कदाई कोनी खादे। कुणचे जमाई बापू? जना वतनेती जमाईन बासुंदी मना वेगी मना। कारण संत कच, लेलो राम दवाई। लेलो राम दवाई, खाओ कोई रे। आओ, चालू विषय पर लोकनेते गोपीनाथ मुंडे विद्या मंदिर, अशोक विद्या मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष भीमरावजी महाराज सायखेडा येरे सामुती 51 रुपयार आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। लेलो राम दवाई। ए राम दवाई खाओ। ए खाओ हो शुद्ध सात्विक खाओ खाणो, कचपटेती शरीर बचाणो। समजताणी मत व्यर्थ गमावो, सेवा भायान दोष मत लगावो। वत आए नी कोई। ए राम दवाई। खाओ शुद्ध सात्विक खाणो खाओ, कचपटेती शरीर बचावो। समजताणी मत व्यर्थ गमावो, सेवा भायान दोष मत लगावो। वत आए नी कोई। लेलो राम दवाई। वाह भाई वाह। हाव। कारण आचे प्रकारे खाणो खाओ। गुरुवर्य प्रेमदासजी बाबा नेहमी आपणेन भजने माध्यमाती केतो तो, कचपट खाओ मत पेट दुखिय, खर्चा रुपया। कहा संत हनु का के आपणा सारखी करीची तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी। संत एकमेके सारू, जीव जीवे सारू तळमळ करच। कारण संत के, लेलो राम दवाई। ए राम दवाई। ए केरो मारोती दास तमारो, भरमे भरमेम कहा गमारो। सात्विक भाव चाव मनेरो, सत्व गुणेती भलो जीवेरो। वेळ चली जाय वाई। लेलो राम दवाई। हाव, कारण माय बाप हो, सारी वात आपणेन कळच, काई कळेनी बापू। मनक्यान काई कळेनी, सारी वात कळच, सारी वात। पण कळेर नंतर चुकगे तो ऊ माफ वेनी, माफ। न कळत जर चुक वेगी, ऊ माफ वच, माफ। अन महाराज के, चुकल्यावर मग तीळभर चुकला ती इळभर। कारण महाराज विचारेती काम करो, विचारेती काम करो। आप जान कर पाप कमावे, आप जान कर पाप कमावे, फिर किस्मत का दोष बतावे, क्या करेंगे? आपणेन कळेर नंतर कर्म वाईट करिया तो भोगणो लागच, भोगणो। कारण संतेर इशारा छ, संतेर। सांभळ सजन तोन कहा कळेनी। भेद मनेरो तारो भरम जायेनी। ए सोने सरीकी काया, ए मत गमा रे वाया, हरिरो भजन कना गायानी हो। भेद मनेरो तारो भरम जायनी। हा, हा, सोने सरीकी। वा, वा, मत हरिरो भजन। ए सांभळेवाळा भिया। वा वा। भेद मनेरो तारो बोध छे सोने। वा भाई वा। ए हरिरो भजन। हाओ। माय बाप हो, संत के, सामळ सजन तोन कहा कळेनी, भेद मनेरो तारो भरम जायनी। भरम कना काढेवाळ छो, भेद कना काढेवाळ छो? ई जन्म एक बार मळो छ, येर विचार करो, विचार। भेद मनेरो तारो। वा वा, सोने सरीकी। हरिरो भजन। हाव। चालू विषय पर हमारी हीराबाई सीताराम पवार एनोर सामुती 21 रुपया आशीर्वाद, यमुनाबाई बाबू पवार एनेर सामुती 21 रुपया, हमारे, हाँ, जेनाबाई के? हाँ, गेनाबाई पवार, देवकतवाडी, बरोबर छ? येनेर सामुती 21 रुपया आशीर्वाद आवचो। धन्यवाद, धन्यवाद। सामळ सजन तोन भरम मनेरो तारो। आ, सोने सरीकी। वा, वा। हरिरो भजन। हाव। आपण जर के जय सेवालाल तो आंगेती मुंडी हलावच। मुंडी हलावच, मुंडी। अरे मुख दिया सुमरने को, सुनने दिया कान। मुख दिया सुमरने को, सुनने दिया कान। तरने को दिया लीलता, डूबने को। मुंडो केर सारू दिनो छ? प्रेमेती बोलो, नम्रताती वागो, नानक्यापणेती रो। भिया, मनक्या काळ कना आव जाय केतू आयेनी, केतू। कारण संतेर विषय छ, विषयेरे नांदे माई गमा नाको वेळ। माया मोहेर तोप पडगी रे जावळ। ए संसार जारो वाया। ए पकोर काढ पाया। समजन गमा जाय वायानी हो। सेवालाल भगवान की। वाह भाई वाह। ए हरिरो भजन। हा, विषयेर नांदे माई गमा नाको वेळ। विषयांचे बहु गोड। महाराज कच, विषयांचे बहु गोड, पुढे आहे यम यातना। विषय ढेर मिठो लागच र, पण यातना भोगणो लागच, यातना भोगणो। कारण संत के, विषयेरे नांदे माई गमा नाको वेळ। माया मोहेर तोप पडगी रे जावळ। ए संसार जारो वाया। पकोर काढ पाया। समजन ग माझा वायानी हो. भेद मनेर काळो भ्रम जायनी. हा, हा. हे माता हरिरो भजन. हा, कारण हम ता जेच केरे साधू संत आपणे हितेर वात केरेच, पण मनक्या वासनार आहारी लाग जारोच. वासनेच्या संगे नको जाऊ मना, पहा ते रावणाचे कैसे झाले. कारण वासना दुःख भोगावच महाराज. कारण वासना आणि मनेन आवरे सारू सत्संगेर गरज. साधूच्या संगती मिळो मार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, येरशिवाय कलियुगेर माई उद्धार वेवाळो. कारण संतेर इशारा छ, भेद मनेरो काढो परी प्रकाश. सत्व गुणेती काका विकार धावस. एरी प्रभुरी छाया, रे देस दयामया, भवसागर तर जायानी हो. वा, वा, वा। बहुत अच्छे। ए हरिरो भजन। हाव। कारण हमारे चालू विषय पर हिम्मत प्रल्हाद पवार, खपाट पिंपरी। हा, एनेरे समुदी हमारे दिल करीन 51 रुपया आशीर्वाद आवछ। और साथोसाथ पूजा सीताराम पवार, एनेर सामती 21 रुपया, सुधाकर रामराव राठोड, नंगारा वजायवाळेन 51 रुपयार आशीर्वाद आवछ। धन्यवाद, धन्यवाद। सामळ सजन तोन। वा भाई वा। हा। हा। संत लोकच एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ। कारण संघटनाती रो, एकात्मताती रो, नम्रताती रो, भिया, मुंड्यांग जे आयवाळो काळ छ, खूप कठीण रो काळ छ, हा? कारण वो काळे माईती जर ये जीव आत्मान बचायेर विय, तो महाराज के एक नाम तारी सब दुकान। कारण नामेर जप करो, नामेरो जप। नामे तरती, नामे उधरती, नामे पाप ताप जळती, नामे भूत भविष्य पळती, नामे सर्पदंश उतरती, नामे पाषाण तरती, नामे वैरी सज्जन होती। नामेर माई ताकद छ, नामेती साप काटोच उतर जावच, नामेती पाणीर माई भाटा तर गे, नामेती वैरी मनक्या सज्जन वे जावच। वो आवडी नम्रता छ ओर माई। आवडी ताकद छ भगवानेर नामेर माई। पण उ नाम लानी, उ नाम लानी। सारो दन येर वर ओरडा वटाव करिया। येर वात कर, वर वात कर, येर वात कर, वर निंदा कर। पण भगवानेर भजन करेवाळ। कारण संत कच शास्त्र पुरावा देगे देगे साधू संत। भरम मनेम बेटो माने कोनी वात। कळताणी जारे वाया। कनासी होटो आया। सद्गुण कना जगायानी हो। हा। हाओ, हाओ, सोने। हा, मद। हाओ। ये गामेर माई भागवत लिदे। शिवाजी भिया। भागवतेर कार्यक्रम लिदे। अन आसो महाराज लाय। 60-70 हजार रुपया देताणी महाराज आवगे। व्यासपीठे बेसगे, पब्लिक खूप छ, खूप। ना आवडीनी पब्लिक। पण महाराज व्यासपीठे बेसते बरोबर आंगाडी से पब्लिकेन विचारच, तुम्हाला भागवत समजते काय? हो, हो। कोनी केना के, कोनी केना के, नाही केना के, नाही। केना के। अब नाही केते बरोबर महाराज स्टेजे परती हेट उतर्या, तुम्हाला भागवत समजत नाही तर मग सांगून काय फायदा म्हणे। उतरगो महाराज हेट। पब्लिकेन वाटो बाप 60,000 देताणी महाराजेन बलाय, पण महाराज भागवत का कोनी केरो? महाराजेन आग्रह केली, महाराज आम्हाला भागवत सांगा। तुम्हाला समजत नाही म्हणे भागवत। मग आजी के 10,000 बढा दिने महाराज, 10 अजून घ्या, पण भागवत सांगा, भागवत। सांगा। चढगो पुन्हा व्यासपीठे पर, सेन कच, बाबांनो, तुम्हाला भागवत समजते का? लोक विचार केले, जना नाही के केलागो, आब हो करेन केला का केलागो। हो बाबा, आम्हाला भागवत समजते। मग सांगायची काही गरज नाही। हानू तमारो हमारो वेरो छ भिया, हा? केई सोई भागेनी, सामळणो लागच। संत आपणे हितेर वात कच, मुकाबला बंद करो, ई मार विनंती छ तमेन। कारण मुकाबला हमार समाजेर धिंगाणो कररे छ। हमार गोर शिकवाडीवाळ छचापर घरो घर जाताणीन संदेश देरे छ। तळमळेती बापूर विचार तमार लोक पुचारे छ। पण आज वोर खरवा सांभळेन तयार छेनी, खरवा सांभळेन तयार। कारण सेवा भाया भजन गायो कीधो उपदेश। अनमोल धन माळो रे दो विश्वास। ए वेळ जारी रे वाया, समजन धोको खाया। कना जीवाळा सुख पायानी हो। ए गुरु मारो प्रेमदास केगो हितेवास। भजन मारोती दास तेरो संदेश। ए हरदेम नाम गाया, सागर रंग जाया, धर्मेन कना जगायानी हो। बोलो राजश्री माता की। वा जोडी वा वा। हा। कारण सद्गुरु रूपकार फिटीनी महाराज। हा? मज पामरासी काय थोरपण, पाहायची वाणे पायी बरी। अनंत कोटी उपकार छ गुरु महाराजेर, गुरु महाराज। प्रेमदासजी बाबार, प्रेमदासजी बाबार। कारण भजनेर माई एक अरदास करेर छ गुरुवर्य प्रेमदासजी बाबान। कना फेडू उपकार गुरुजी तारो, कना फेडू उपकार रे। आओ कना फेडू उपकार। आओ कना फेडू रे उपकार गुरुदेवा। भाई भाई कना फेडू रे उपकार। आओ, उपकार फिटेनी गुरु महाराजेरो। चारे सज्जनो, अंधकारे माईती सेन वजाळेर माई लान मेल दिनो। कारण वोर उपकार फिटेनी, कना फेडू रे उपकार। भाई भाई कना फेडू रे उपकार। हाव। कारण हमारे चालू विषय, प्रभु महाराज तुकाराम तांडा येनेर सामुती 101 रुपयार आशीर्वाद। प्रकाश महाराज, तुकाराम टांडा, इनेर सामती 51 रुपया आशीर्वाद। दगडू महाराज, देवठाणा टांडा, हा, तिवठाणा टांडा, एनेर सामती 51 रुपया। प्रभू महाराज ढोलकी वादकेन 51 रुपया आशीर्वाद दच। धन्यवाद, धन्यवाद। हा, सुभाबाई भगवान राठोड, ये याडी सामुती 11 रुपया आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। कना भेळू रहू। कना भेळू रहू। ए अज्ञानीन ज्ञानी बणायो, येने घरेरी वाट चुकायो। जिनो मंत्र ढाटोर अंधकार, ए कना भेळू रहू। वा, वा। आओ, अज्ञानीन ज्ञानी बणायो, येने घरेरी वाट चुकायो। जिनो मंत्र ढाटो अंधकार, कना भेळू रहू उपकार। आओ, अज्ञानीन ज्ञानी बणायो। हमेन भजन ई काई कळरो तो, हमेन कीर्तन काई कळेवाळ रे? हा? पण कळान देवाळ सद्गुरु महाराजेर कृपा छ, कारण वोर उपकार फिटेनी करन। माया मोहेम गुदारो तो मन, जीव तारक मंत्र उदेना, नी तो सुनो पडो तो संसार। कना भेळू रहू उपकार। हाव। चालू विषय पर हमारे श्रीमंत प्रल्हाद पवार, ये हमारे ढोलकी मास्तरेन 21 रुपया आशीर्वाद दच। धन्यवाद। देवीदास मानाजी चव्हाण ढोलकी वादकेन 51 रुपया आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। कना भेळू रहू। ए कना भेळू रहू उपकार। माया मोहेम गुतारो तो मन, माया मोहेम गुतारो तो मन, जीव तारक मंत्र दिनो करे सारू साधन। हा? करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका। कारण भगवानेर नामेर माई ताकद छ, जीवनेर उद्धार वच, जीवनेर उद्धार। महाराज हरिपाठेर माई को, नाम कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। जीवनेर पाप नष्ट वे जावच। आवडी मोठ ताकद वो नामेर माई छ, नामेर माई। कारण डुबारो तो लायो मार्गेती, काळो अंधकार लगायो ज्योती, वर्णन वेयनी बाबा तार। कना भेळू रहू। ए हे कना भेळू रहू। कना भेळू रहू। आओ। चालू विषय पर हमार कमलबाई विठ्ठल राठोड, कवडगाव, एनेर सामुती 21 रुपयार आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। झालाबाई लक्ष्मण राठोड, ये हमार मातोश्री सामुती 11 रुपयार आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। कना भेळू रहू। कना भेळू रहू। आओ, डुबरो तो जेन सद्गुरु महाराज वाटेती लायो डुबरो तो जेन। कारण डुबरो तो जन, डुबरो तो लायो मारगेती। वाह भाई वाह। काळो अंधकार लगायो ज्योती। वर्णन वेनी बाबा। कना फेडू रे उभा। हा। पछ महाराज केना के जत मार नामेर साधन चालू रिय, जत भजन रिय, कीर्तन रिय, भागवत रिय, सत्संग रिय, वो जागे जातानी जरी बेसगो, तरी कलागो म तोन तारली तो ना। ऊ जरूर तारच। साहेब सबका बाप है, याडी बेसो नी। साहेब सबका बाप है, बेटा किसी का नहीं। जो कुछ बेटा होय वो कुछ साहेब। कारण सदगुरु मारो जादूगर, दिनो मंत्र करी रो उद्धार, भवसागर लंगायो। कना फेडू रे उभा। ए गुरु नाम मय पाठ शक्ती। काळदास तवरे धाकेती। केरो मारुती छेनी रे। कना फेडू रे उभा। आओ, पण आज कसो वेरो छ भिया, सच कहूं तो मारण दवडे, सच कहूं तो मारण दवडे, झूठ कहूं तो पैर न छोडे, पैर न छोडे। पैर न छोडे। कारण हमारे चालू विषय पर कृष्णा श्रावण जाधव एनेर सामुती 25 रुपया, देवनापूर तांडा, बरोबर? देवनापूर तांडा। गोपाल युवराज जाधव एनेर सामुती 25 रुपया। लालसिंग महाराज, महाराजेर पोतो। हा, बरोबर छ। कारण इंदू सामुती आशीर्वाद आवछ, धन्यवाद। कारण प्यारे सज्जनो, भगवानेर नामे सोई साधन वेनी, साधन वेवाळ। कारण साधू संत आपणे हितेर वात के दे, आपुल्या हिता असे जो जागता, धन्य माता पिता। भिया, कलियुगेर माई आज खर वात भूलगे, खर वात। कारण खर वात न भुलाई चाय, ओरे सारू साधू संत महात्मा इशारा देरे छ, इशारा। जीवनेर हित कना करेवाळ छो, कना? आवडा मोटो उपकार छ भगवानेरो, वोन कना फेडेवाळ छो, कना? फक्त हम सेवा भायान धोकाचा। सेवा भायान मानाचा, पण सेवा भायार वात मानाचा काई? सेवा भायान मानाचा, सेवा भायान। केरो तात्पर्य असो छ, सेवा भायान मानो मत, पण सेवा भायार विचारेन जो मानतो विय, वो खरो गोरमाटी, खरो। सेवा भाया को दारू मत पियो, दारू मत। जुआ मत रमो, जुआ मत। जीवते मनक्यार बीर मत लो, बीर मत। गवा कसाबेन मत वेचो, गवा कसाबेन। ये वात सामार कन। दारू मत पियो तो देशी काई वच कच, गावठी कोनी कोच। जमिया, सेवा भायान मानेम काय अर्थ? भाया भाया केरे छो, वेळे पुरता धोको छो, मनमानी करो छो, थाळी भरी फेको छो। सजनी आओ वेळ ग मारी रे तार, बरबादी आओ वेळ ग मारी रे तार। वा वा। आओ। बरबादी आओ। करोचो वेळे पुरता। बोध छे, मनमानी करोचो। हा। ए, मीठो दाग बोलोचो, बुरे कर्म करोचो। विकारेती भरेचो, देव देव भजोचो। मारो भिया रे सेवा भाया, नाक मेलो कार। वा वा, ए छोरा। वा, वा, वा। हा। मीठो दाग बोलो मत, सत्य बोलो पण कडी बोलो तरी चालिये। पण मीठो बोलन छरी घुसेरो ई काई कामी छेनी। कारण माऊली कछ, मीठो दाग बोलोचो, बुरे कर्म करोचो। मीठो दाग बोलोचो, बुरे कर्म करोचो। विकारेती भरेचो, देव देव भजोचो। हा? मारो भिया रे सेवा भाया, नाक मेलो कार। वो कारण जर आपण बणानन जाया, तो हम जिंदगीम सुखी रेवाळ छेचा, सुखी रेवाळ। कारण सत्य वात भूलोचो, नकलेमा फसोचो। भरमेमा बेटेचो, कळताणी चुकोचो। सजनी आओ काळ वाटा देखरोच तार। वा भाई वा। हमार गोर शिकवाडीवाळा कछ, जाणजो, छाणजो, ओरे बाद पछ मानजो। कारण महाराज संत जे कछ, वो छे आपणे हितेर वात केरेच। आवडीने भावे हरिनाम जो घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोण्याही गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाण तसे. पण वात जबरी कोनी महाराज। हा? कारण चालू विषय पर हमारे कैलासवासी दिलीप कनीराम राठोड, पोहंडू टांडा, एनेर सामू 51 रुपया आशीर्वाद। राम नामदेव चौहान मुकादम, एनेर सामू 51 रुपया आशीर्वाद। डॉक्टर शुभम अंबादास चव्हाण, एरे सामुती 101 रुपया आशीर्वाद आव। धन्यवाद, धन्यवाद। भाया भाया केरेचो, हे मनमानी करोचो। वा, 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 वा। सजनियो। ए बापेन मानोचो, ओर वचनेन भुलोचो। मने जाण वागोचो, दोष ओना देरेचो। पछ केरेचो बापू मन तार। वा भाई, वा भाई। हा। वा भाई वा। ए नम्रतान छोडोचो, गर्वेती वागोचो। काळ वेळ गमारेचो, पछ पछतावोचो। मारो काका रे, वेनी जीवेरो उदार। अरे भाई वा। हा। ए मारो भिया रे। हाँ। सेवा भाया को, परधन नरक समान, परधन नरक समान, पर स्त्री माते समान। बेटी जकोण हमार याडी छ, हमार भेन छ। प्यारे सज्जनो, वो हमने जन्म देवाळ छ। कारण भगवान जो को, परधन नरक समान, पर स्त्री माते समान। जो हनु नेमेती वागतो विय, माता जगदंबा, सेवा भाया, कोई वातेर कमी करेवाळो छेई, चाहे वात लकड़ो महाराज। कारण नेकीन मत छोड़ो, सत्यन मत छोड़ो। सेवा भाया जो कार नाकगो, वो कारेर माई रीजो, वोन वलांडीजो मत। कारण पण आज ओसो छेनी। कारण बोलो वसो वागत, बापू ओरे लाल छ। ए दास मारो दिकेरो छ, संदेश सेना देरो छ। मारो भिया रे, करन आंगेरो विचार। वाह भाई वाह। वाह, वाह, वाह। हो, कारण चालू विषय पर हमारे भास्कर कनीराम राठोड, पोंढू टांडा, पंचफुला भास्कर राठोड, युवराज केशव राठोड, स्वराज केशव राठोड, सेरे सामुती 101 रुपयार आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। आणि और साथोसाथ हमारे श्रेयस सोमेश्वर जाधव, पंडित लक्ष्मण जाधव, देवीनगर टांडा, येनेरे सामुती 51 रुपयार आशीर्वाद आवच। धन्यवाद। कारण प्यारे सज्जनो, केरो तात्पर्य, आज खरो जमरो कोनी, पण खरो एक दन तरच महाराज। आब जरी तकलीफ येरी विय, पण शेवट ओरो विजय वे शिवाय रेनी, विजय वे शिवाय। कारण मनक्या सत्यन न छोडी चाय, नीतीन न छोडी चाय। आणि एको बाती वागी चाय, एको बाती वागी चाय। कारण साधु संत जे हमेन इशारो देगे, वो हमार भले सारू देगे, भले सारू। लेकिन हम सपनो देख रे छा, सपनो। कत मळ, कत? वाटेप छेनी, वाटेपर। एक माटी गुरु करेन चलो गो, गुरु करेन। अन गुरु महाराजन के लागो, महाराज, म तोन गुरु करू छू, पण मन के लागो सारी वात पणगे परिया लागिये, पणगे परिया। लागिये। आसो मंत्र तारे कन विय तो मन द, मन। महाराज के लागो, वही मंत्र छ के लागो मार कन। पछ काई करणो लागे, काई करणो लागे नी के लागो, म मंत्र दू छू। घर जायरो, पलंग नाकलेरो, ऊपरती गादी नाकलेरो, अन बेस जायरो के लागो। अन म मंत्र दू छू, वो मंत्रेर जप करेरो, जप। गुरु महाराज दिनो मंत्र। काई दिनो? दे रे हरी पलंगावरी, दे रे हरी। दे रे हरी। आयो माटी घरे, पलंग नाकलीदो, बेसगो, हात पग धोताणी येरो मंत्र चालू, दे रे हरी। दे रे हरी। दी चार दन घरेर बाई सहन करी। पण के लाग बाई, ताजा लड दिकारो जी के लागो, तोन काई मर्यामा साबगी काम करे? पण ई केरी सांभळे नी, वोरो काई? छोडे। अब एक दन दोपेर हावळी संडासेन चलो गई। अब संडासेन जारे नंतर संडासेन बेटो वेरो, पण गचप बेसेनी मनक्या संडास करतू करतू। येन काकरा मार, येन हस कर, हानू करतू करतू देखो, तो एके झुडपेरे माई हांडा लाभगो, हांडा। लाभगो। ई संडास उरकालीदो न जान देखो तो येन से सोनेर मोर दिखाय, सोनेर मोर। दिखाय। ई काई के लागो, आत मांगो कोनी, पलंगेप लान द, पलंगेप। लान द। अब हानू केताणी ई निकळी आयो, पण लारती दी चार गटर खोदन चली आरे। ई काल परमेती भक्ती करोच के लागो, दे रे हरी पलंगावरी। आणि काई देखरो तो नव नव जान देखा तो के लागो। ये जान देखे तो येंदन से जीवते विचू दिखाय, जीवते विचू। दिखाय। ये भी कुचिन्नार या। ई भक्ती कररोच के लागो, आपण येर टीन काढा आणि ये विचू ऊपरती ठला दा के लागो। विचू काटत छेन ई बोर भक्ती छोड दत। कपटी के मन कपट बसे, साधु के मन राम। महाराज कच। वठाय लेगे, जीवते विचू लेगे। पण ई हातपग धोताणी पणगे पर आसन नाकन मंत्रे जप करो तो दे रे हरी। पलगाव रे। दे रे हरी। पलगाव रे। ये ठला विचू, पण हेट से सोनेर मोर वेगे, सोनेर मोर। वेगे। सवारती तम जर बेस जाय तो बाई मार नामेर कडकडा मोडिये, कडकडा। मोडिये। मळच, पण विश्वास। चावज। पुरो वेनी सपनेरी वाओ तमन क्या पड जाय अंधारी रात रे। पुरो वेनी सपनेर। आओ हो, पुरो वेनी सपनेरी। पुरो वेनी सपनेरी वाओ। हाओ, मायारो सपनो बेकार। आचे आचेन किदो जर जर। हाव लार मोत बेटी। पुरो वेनी सपनेरी। हाओ। प्यारे सज्जनो, स्वाभिमाने सरीक वात छ। गुरुवर्य प्रेमदासजी बाबालाल, फुलसिंग मामा, परसरामजी मामा समाजेर माई ओतराज र आणि आब आतराज छ ये जाय नंतर। कारण पुरो वेनी सपनेरी, पुरो वेनी सपनेरी। हाओ, मायारो सपनो बेकार। आचे आचेन किदो जर जर। हाव लार मोत बेटी। पुरो वेनी सपनेरी। वा वा। हाओ। एक छोरा डागळो, म्हणजे चणा जतन करेन चलो गो, चणा जतन करेन। अन डागळे पर जान सोगो। पण ई सुतो तो विचार करताणी सोगो। अब वायारो विचार कीदो। ई सपनेर माई वायाई कर लीदो। सपनेर माई छोराई वेगो। छोरा मदेम छ, बाई केरी छ माटीन परसरक, परसरक, माटी डागळे परती सरकतो, सरकतो आताणी पुलिस किकडे खाताणी पडगो हेट। तीन पलटी खादो, तीन पलटी। कारण माया, अब सपनेर माई पोळी दिखावत, पुरण पोळी। उठन देखे तो काई। सपनेर माई खूप मोठो सोनेरो हांडा दिखावत, हांडा। दिखावत। पण निंद जागी तो वस के मायारो खेळ छ, मायारो। खेळ। कारण पुरो वेनी सपनेरी। पुरो वेनी सपनेरी। आ, राजा रावण लंकारपती। 1 लाख पोत, 1.25 लाख नाती। कोनी पुरी हुई मनेरी। पुरो वेनी सपनेरी। बोल छे। हा। रावणेर सपनो अधूरो रेगो। हा? पुरो हुओ, हुओ कोनी। आपणो सपनो पुरो वेवाळो छेचा। ध्यानेम रकाडो। करण महाराज कछ, सर्व्यासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार। कारण भगवान सेवा भाया जो काळ नाकगो, नीती शिकायो, वो नीतीती तम रियो, सत्य न छोडियो, आछे प्रकारेती रो, संघटनाती रो, भिया, मनक्या कना काळ आव जाय, काई केतु आयेनी, केतु। संत कछ, कोण दिवस येतो कैसा कोण कारण सपनो भरमेरो पुरो वेनी। मळी वेळ काय गमारनी। तो चिंतन लगालो। पुरो वेली छ बनेरी बाबा। ए, काळ आरोच दन दन दी। भाया बोल केगो बचन दी। मळो जन्म साध लीजो। पुरो वेली छ बनेरी। हाओ, साधु संत केगे हितेरो। करो सार्थक सोदा हितेरो। देरो संदेश दास मारो। पुरो वेली छ बनेरी। हाओ, पुरो वेली छ बनेरी। पुरो वेली छ बनेरी। हा, कारण महाराज कछ, सांगड बांधा हो भक्तीची, रघुनाथ नामाची सांगड। आवडी मोठ ताकद भगवानेर नामेर माई छ। कारण शेवटेर भजनेन केर छ, प्यारे सज्जनो, जीवन एक अनमोल किमतेरो मळो छ, पण येन जतन करन रकाडो आछो। कारण महाराज कछ, भगती रो फळ भारी मीठो रे मनक्या खो भिया खो। हरी नामेरो फळ भारी मीठो रे मनक्या खो भाई खो। वा, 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 वा। ए हरी नामेरो फळ भारी। हा, हा, हा। हाओ, फळ खायेवाळो लागच भाग्यवान। एक वणा खाओ चुको जन्म मरण। भरमेर निंद बाजू सार रे मनक्या। वा, वा। हाव, संत कछ, भक्तीरो फळ भारी मीठो रे मनक्या खो भाई खो, खो भिया, ई पुन्हा खायेन मळेवाळो छेई चा। फळ खायेवाळो लागच भाग्यवान। फळ खायेन भाग्य लागच। वा, वा, वा। ए हे, फळ खायेवाळो लागच भाग्यवान। एक वणा खाओ चुको जन्म मरण। भरमेर निंद बाजू सार रे मनक्या खो। वा, वा। आओ, कारण भरमेर निंद बाजू सार रे मनक्या खो भाई खो। पण आपणेन रातांदेर वेरी छ। एक वणा जमाई उद्यापणे पर ससरो लेन आयो। उद्यापणे घरे वास्तुपूजन, वास्तुशांती। हा। पछ जमाई केलागो, तम केलागो, छोरीन झल्ले जाव। अन म जेदन वास्तुशांती रिय, वोदन आजाऊचू, वोदन। पछ माटी छेनी काई, छोरीन झल्ले गो। अन ई पछ निकळो दुसरे दन। अब निकळो, येन रे रतांदो, येन रे रतांदो, येन दिखातो तो कोनी। अब ई जायनच वोत दन डुबगो, जातानी बाजे बेसगो, लोक से जेवणेन बेसरे। अब येनाई लगबी, लघवी आई, ई उठन निकळो पण आवारेम वावडी, आवारेर माई। वावडी। ई कशेर बाथरूमेम जार छोड दिनो, वावडीम पडगो, वावडीर माई। पडगो। कोई कंदीला ब्याटिकला, कंदीला ब्याटिकला। कुण पडगो, कुण पडगो तो जमाई। काढे बार। बार काढे, साळेर कपडा दे नाके पेरेन। पछे कोण विचारे, तू वावडीम का पडो? काई करागो, कती वेळार आन बेटो छू, मन कोई हात पग धोईन पाणी देईनी। काई हात पग धो, हांगोळीच करू करन पडगो कलागो। ठीक छ बा। बस सासूबाई विचार कीधी, जमाईन कलागो, माईर घरे माई वाढू। माईर घरे माई साडो झल लेगो, बसार दिनो, अन सासूबाई वाढण करीच। पण सासूबाई घुगरी टोपडी रचना। अन वंदूर घरे माई एक घुगरावाळ मिनीर। पुरणेर पोळीर स्वयंपाक सासूबाई दी पोळीती वाढरी, पण मिनी येन हातच लागे देई। मिनीच वटान झल्ले जाव। ई चापळ रोच बाप। पोळी हात का कोनी लागरी, चावळ खाल दो, गलवाणी खाल दो। पोळी जेन आठवण आई, मार सासूर घरेम कलागो घुगराळी मिनी छ। अन सासू आई वाढेन, सासू वाढेन आई तो घुगरी वाजी, मिनी छ करतानी आसो दिनो कान पटी। सासू परच, परच वेगी, परच। वेगी। अब जूतू खाल दो काई, चावळ खाल दो, गलवाणी पील दो, सार पील दो, न उठगो। अब सोयेन बाज नाक दिने, सोयेन बाज नाक दिने, से सोगे, येन आज रातेर लघवी आई, लघवी। आई। पछ पडगो येन विचार, अब कु काई करेरो कलागो तो, अब भलोई मोटो सेला रो ओर कने। मार सरीको सेला। एक कणदोरीन बांधो गाठ, अन एक ठावाल, अन निकळो। जान तो चलो गो, लघवी कर लीधो, पण मदेर माई हालिया बेटो तो, वो हालिया सेला कतर नाको, सेला। कतर नाको। ई वोर बाजेप जार छोड देन, सासूबाईर बाजेप जान बेसगो, सासूबाईर बाजेप र। बेसगो। सासूबाई फडफडान उठी, फडफडान। उठी। जमाईन के लाग, जमाई राजा काई वेगो, काई पूछ मत मामी कलागो, कनी कनी काई वेगो। तरी केईनी, रतांदो वेगो करन कनी र। केईनी, ई के लागो सासूबाई, जना कलागो तमेन एक चापट मार दिनो, वरो पछताप आरोच। सासू के लाग, तू काई हाटकन मारो कोनी कलागो, मिनी समजन मार दिनो 20। सो कलागो, कोनी कोनी, महानु सोयवाळो छेनी। पछ काई? तार हातेती कलागो, मन जर मार बाजेप ले जान मेलीस, तो म सोवू छू, तू। नी तो सोयवाळो छे, सोयवाळो। सासूबाई पकडी चढवा आणि वोर बाजेप ले जान मेल दिनी, वोर बाजेप ले जान। वो रतांदो तमेन हमेन वेरोच, तमेन हमेन। करन संत कच, भरमेर नींद बाजू सार रे। हाव। चालू विषय पर अर्जुन बालासाहेब चव्हाण, तुकाराम टांडा, और साथोसाथ नारायण, राजेश भाऊ चव्हाण, अहिल्याबाई प्रभू चव्हाण, राजेश भाऊ प्रभू चव्हाण, बालासाहेब प्रभू चव्हाण। पिस्सा कत छे पर? मन वाटो नंबरच लग मिळेची काही। शेर सामुती 21 21 रुपया, धन्यवाद। और साथोसाथ अंबादास गोपीनाथ चव्हाण, एनुर पोत पिऊ टायगर चव्हाण। कायची? पिऊ व टायगर चव्हाण। येनूर? हाँ। क्वेश्चन दे जाओ। बरोबर छ। देव देणाऱ्याला देतो, देव देणाऱ्याला देतो, ज्याला गवसलं तोच घेतो, ज्याला नाही गवसलं त्याच्या जवळून हिसकावून नेतो, हिसकावून। येंदूर या चिठीरो अर्थ छ करन। भगतीरो फळ भारी मिठो रे मनक्या। ए अमृत फळ छ र धास रोगराई। अनमोल वेळ मळी गमा मत बाई। एक वणा चाकताणी देख रे मनक्या। वा वा। छ रोगराई। अन मोर वेळ मळी गमामत बाई। एक वळा चाकताणी देख रे मनक्या खो भाई। वा वा। हाव। कारण मीराबाई फळ खादी, जनाबाई फळ खादी, हा? तुकोबा, नामदेव महाराज, सावता माळी, ज्ञानोबा, ये फळ खादी, आज अमर छ, अजर है, अमर है, सहज सुख राशी है, जन्मता भी नहीं, मरता भी नहीं, कुटस्थ अविनाशी है। वंदूर पूजा करेचा, पूजा। जेता भाया फळ खादो, जेता भाया। सामकी याडी फळ खादी, फळ। कारण साहेब सबका बाप है, बेटा किसी का नहीं, जो कुछ बेटा होय वो कुछ साहेब। कारण संत कछ, जो खाय फळ ओरे कन वस हरी। काळ संकटेर आव कोनी फेरी। श्वासेरो अभ्यास करल रे प्राण्या। ए हे। वा भाई वा। हा। चालू विषय पर भीमाबाई गोपीनाथ चव्हाण येने सामुती 51 रुपया आशीर्वाद। सौभाग्यवती अर्चनाबाई लव आढे येने सामुती सुद्धा 51 रुपया आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण संत कछ, साधू संत फळ खादे वेगो रे उदार। चुका लीदे फेरो जन्म मरणेर बार। राम जवाई लेल रे मनक्या। ए सद्गुरु दिय खायेन आचो फळ। कर्म करे बिना आयेनी भिया वेळा। केरो मारोती वेळ पुन्हा आयेनी रे मनक्या। आओ, कारण प्यारे सज्जनो, भगवान गीतारे माई कछ, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। ये तो है गीता का। अरे केरी आपण मजुरी जर गे, दनभर जर काम किदे तो दनभरेर मजुरी मळीय, दोपेर लगूस काम किदे दोपेरेर मजुरी मळीय, कामेन जर न गे तो मजुरी मळेवाळ। कारण प्यारे सज्जनो, आचो कर्म करो, कर्म शेवट जीवेन तारच, जीवेन तारच। कुकर्मेती वेगे वेजाओ रे, काळ फरतो हिंडच। समजन वेगे नांदान रे, वेळ वाया जारीच। करल स्वतारो विचार रे, पुन्हा पुन्हा छेनी येर झार रे। ए कुकर्मेती वेगे वेजाओ, काळ फरतो। समजन वेगे नांदा, वेळ वाया। वा वा, करल स्वतारो। हाओ, संत के, कुकर्मेती वेगो वेजा रे, काळ फरतो हिंडच। काळ फरतो हिंडच, समजन वेगे नादान रे, वेळ वाया जारीच। करल स्वतारो विचार रे, पुन्हा पुन्हा छेनी येर झार, येर। ई मूर्ती एक बार मळीच, पुन्हा मळेवाळ छेई चा, पुन्हा मळेवाळ। कारण संत इशारा दच, कुकर्मेती वेगे वेजा। हा, समजन वेगे नादा। ए करल स्वतारो विचार, पुन्हा। पुना छेनी। ए कुकर्म करो मत जीवेर वच हाणी। भोगणू लागत 84 येवनी। भिया करल आंगेरो विचार। बोध छे समजान वेगे। वा भाई वा। हा, हो। संत कच, कुकर्म करो मत जीवेर वच हाणी, कारण सत्कर्म करो। महाराज के, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया ना छोड़िए जब लग घट में। जतोणी ये शरीरेर माई बोलेवाळो आत्मा छ, वतोणी मनक्या नेकीच रेयचा, सत्यताती। कारण संत कच, देखा देख फसो मत, करलो अभ्यास। अभिमान गर्वेती स्वतार वचनास। कळताणी किनी मत। वा वा। हाव, आडमुठपणा छोडो, सद्गुणेती रेस। नम्रतान छोडो मत, मिट जाय दोष। विद्वानेरी करल संगत। ए आडमुठपणा छोड, सद्गुणेती रेस। नम्रतान छोड मत, मिट जाय दोष। विद्वानेरी करल संगत। बोध छे। वा वा, करल स्वतारो भी। हा, कारण प्यारे सज्जनो, मनक्यार आयुष्य कमी छ, मनक्यार आयुष्य कमी छ, कमी वेळेर माई आपण से काम उरकन आपणेन जायेर छ, लार हमनेन आसो केई चाय नाम, रेई चाय नाम। संत के, मरावे मागे कीर्ती रूपे। आसो काईतरी कार्य करन जावा, कार्य करन। आज माता राज्यश्री पुण्य स्मरणेर निमित्तेती संदेश देर छ। ज्ञान विज्ञानेर संगतेती रेस। कळ जाय वात वोत पडिय प्रकाश। विवेक बुद्धिती करो मत। वा वा। आहा। ए केरो मारुती दास, छोडो अंधकार। सत्कर्म करेती वच उदार। संसारेम करल। वा वा। आओ, कारण प्यारे सज्जनो, असे प्रकारेती आज जगेर माई खेळ वेरोच। संत जे केगे, वो भविष्यवाणी घडती आरीच। राष्ट्रसंत तुकडोजी बाबा पूर्ण कलियुगेर इतिहास एक अभंगेर माई केन चलोगो। थोर संत जगी सांगून गेले, ऐसा कलियुग येईल बा, विनाश होईल या धर्माचा, मानव माणूस माता होईल पत्नी मुलाची, माता होईल पत्नी मुलाची, कन्या बायको बापाची, बहीण भावाचे नाते न राही, नेहमी दृष्टी पापाची, मित्राचे मग नाते कुठले, सारेच वैरी. दुसरे कडवारे माई महाराज कच, भजन कीर्तन आणि प्रवचने ना दिसे या संसारी, देवळातल्या दरव्यासाठी पुजाऱ्यात मारामारी. देवाच्या मूर्तीपुढे वाईट कर्म. गणपती बसाराचा न होत. अरे बापू, केन पुरेनी असे गाणं वजारे थपथापर गणपती. गणपती के लागो बापू किमेरी काळा हेर के लागू. कठाळ गो. अरे भा, आपण देव देव कराचा अन वर मुंड्यांग हुबो धिंगानो करियो, तो वन सहन विये काई? कारण महाराज एके भजनेम कछ, तम देखो तमारे डोळाती रे, छेनी धर्म वलागी नीती रे। तम देखो तमारे डोळाती। नीती, नीती, नीती। ए, तम देखो तमारे आखीती रे। तम देखो तमारे डोळाती रे। हा हो। काई हमार डोळाती देखो छो? तम देखो तमार डोळाती रे, छेनी धर्म वलागी नीती। कारण अन्यायेरो बळगो पसारो, सत्य लोकुन छेनी आसरो। कोण बळगो खाणे पिणेती। तम देखो तमारे आओ, छेनी धर्म वलागी नीती रे, वलागी। कारण तम देखो तमारे डोळ, तम देखो तमारे डोळ। ए, अन्यायेरो बळगो पसारो, सत्य लोकुन छेनी सहारो। क्रोध बळगो खाणे पिणे। तम देखो तमारे डोळाती। हा, हमेन याडी कळरी कोनी, हमेन भेन कळरी कोनी, हमेन छोरी कोनी कळरी। भगवान बाबा लाल यावडा बडा पाप कतो थोपाय। ह? प्यारे सज्जनो, काईच कोनी कळरी। कारण संतेर जे वाक्य छ, वो कनाई खोटे वेवाळ छेईचा। कारण संत कच, मिलता नम्रता छेनी रे दया। गर्व घमेंडीती जारे छो वाया। चम चमको वोरे धाके। तम देखो तमारे डोळाती। हाओ, जग बणगो वासनारो भोगी। सत्यवाद लोकुन भुलागी। भोग भोग रे तमारे हातेती। तम देखो तमारे डोळाती। हाओ, कारण महाराज कच, जैसा करेगा वैसा भरेगा। आवडा रोग वाढगे, अटॅक केन कच मालम कोनी र, शुगर केन कच मालम कोनी र, बीपी केन कच मालम कोनी र। हमार पेनार दादा दादी, कनाई बीपीर गोळी गळे? अरे भा, दातळा लाग जाओ तो धूड भर धूड। अरे बापू, अनेक रोग वाढगे, वो रोगेर नाम सुद्धा आपणेन आयेनी। कारण ई कोप कहाच, महाराज के, आप जान कर पाप कमावे, फिर किस्मत का दोष बतावे। क्या करेंगे संत? कारण संत के, निसर्ग रोवेरो कोप। ऊ कोनी करेवाळो माप। जरा चमको वोरे धाके। तम देखो तमारे डोळे। कोप। वा, वा, वा। हो, हो, हो। काई कम पाणी पडरो काई? कधी कधी तो माल लाभरे कोनी। हा? वेन चले। वावरा ओळखांदी कोनी आरे। आईनी, आईनी, ना आवगो तो केरी बापेर मानेनी। कारण इसे निसर्गेर कोप छ, तम जसो वागरे छो, वसो ऊ वागरो छ, वसो ऊ वागरो छ। कारण निसर्गेरो बळगो रे कोप। ऊ करेवाळो छेनी माप। बोल भाई बोल। जरा चमको देवे रे धाकेती। तम देखो तमारे डोळाती। हाओ, सद्गुण रो करो वापर। कळताणी जाओ मत दूर। बोल बोलो प्रेम रसेती। तम देखो तमारे हाओ, चालू विषय पर हमार कडूबाई हिंबाजी, लिंबाजी, हा, कडूबाई लिंबाजी राठोड, ये याडी सामुती 51 रुपया आशीर्वाद आवछ। धन्यवाद, धन्यवाद। तम देखो तमारे डोळा, तम देखो तमारे डोळा। हाओ, तम जागो दुसरेन जगावो, परिवर्तन पीढीम घडावो। भजनेम केरो दास मारो। तम देखो तमारे ए बोलो, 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 बोलो। का करो जोर ना। हाओ। कारण प्यारे सज्जनो, कळावे लोभ असावा। तम बी कामे धंदेवाळ छो आणि कार्यक्रमेर, कारण शेवट एक गवळण लुचू आणि कार्यक्रमेन रजा। कारण गवळण शेवट लुचू आणि कार्यक्रम रजा लुचू। सद्गुरुनाथ महाराज की। पान लाई चुरा दा प्यारी रे, तम जीवलो नंद मुरारी रे। पान लाई चुरा दा। ए पान लाई चुरा दा, ए कन्हैया। ए पान लाई चुरा दा। वाह भाई वाह। हा, जेवण वेगो। राधा केला कृष्णा जेवण वेगो, पण आब म तोन पानेर बिनो बनान दुचू। पचू पान कुणसो? पानपट्टी परेरो कोनी कन्हैया, परभणीरो कोनी, वो पान कुणसो? पान लाई चुरा दा। ए पान लाई चुरा दा। वाह, वाह। हाओ, शांती समय मान नागेली का ऊंचा पान। नामोली धरती तोडेन गई आसमान। कान पाना आकाशेती पान भराई रे। ए पान लाई तू राधा। वा वा। हाव, ए कान्हा, आकाशेती पान लाई छू तार सारू। पतापो पर काचो चुनो कुणसो? ए कन्हैया, इंद्रों का भस्म किया, भस्मों की राख लिया। पानों पर चूना समझ कत्तों में घस दिया। मन जलाकर चूना लगाई रे। ए पान लाई छू राधा। हाव, ए कान्हा, नव इंद्रिय बाळन भस्म करन, मनेन बाळन काचो चुनो करन लगारी छू कान्हैया। ई सुंदर पान छ, पान लाई छू राधा। ए पान लाई छू राधा। वा भाई वा। हाव। काचे चुनेतीच भागेनी कन्हैया, ये पर सपारी लागच, लुंग लागच, विलायची लागच, वो कुणस? विचारों में चला चल वैराग जाए फर। सुबुद्धि का डोला लेकर क्षमा की लुंग धर। बड़े प्रेम से पान बनाई रे। ए पान लाई छू राधा। हाव, वैराग नामेर जायफळ, सुबुद्धीर डोळा, क्षमार लुंग। कन्हैया, तार सारू ये पाने पर नाक देनी, पाने पर। नाक देनी। सपारी रेगी, सपारी। ए कन्हैया, ऊ सपारी कुणस? वासना को फोड़ कर सुपारी का दोई बर। भावार्थ घोळ कर और लगे पान पर। मन जला कर चुना हाव, पान लाई छू राधा। ए कन्हैया, बिडो तयार वेगो। ई पान खाल का कृष्णा, आणि पान खाय पर। ए पान खाओ मेरे लाला, सब डाल के मसाला। तेरा मुंह बोध काला, इसे लाल होने वाला। अमर पद की गति लगाई रे। ए पान लाई छू राधा। आड़ो लागे हजारी भजन मा। आड़ो लागे पोवरा छोड़ देना। वेळा वेगी आणो लागे रो। ए जगेरा जगतारो भगवान बाबा लाल निरंकारी नरभेदी मोतीवाळा। आओ, आओ के गोर। आओ समजदारी वाट जोवर। सेवालाल भगवान की। हाओ। प्यारे सज्जनो, अबे लोगो फूटे फूटे विचार माता राजश्री कृपाती तमारे समोर सादर वो। एरे माई काई चूक वेगी विये, कारण म तमारे कंती माफी मांगू छू आणि कार्यक्रमेन पूर्ण विराम देऊ छू। जय सेवालाल।